हमारे बाबा मछली के बहुत शौकीन आदमी रहन। वीडियो में आवत आवत बाबा के नाम ले लोगन सोचत हो कि का बात बटे आज बाबा के नाम लेवता, तो बस याद आ जाला। बुजुर्ग जे होखेला घर के बड़ बुजुर्ग, ई एक तरह से रीढ़ के हड्डी होखेला, यानी कि संभार के रखे वाला। तो समय बीत जाला, लड़कपन में लइकाई में आदमी के ना पता चलेला कि बाबा दादी के का महत्व होला। लेकिन जब समय गुजर जाला उ आदमी धीरे धीरे समय के साथ जवान होखेला, बड़ा होखेला, तो बचपन के कुछ कुछ बात याद करके मने महसूस होखेला कि काश कि वो सब समय वापस आ सकता तो शायद अच्छा होता, अच्छा लगता। अभी अगर मामा रहती जिंदा, हम लोग के तरफ दादी को मामा बोलते हैं और बाबा, तो लगता है काश कि वो लोग जिंदा होते हैं, अच्छा लगता, मज़ा आता। बचपन में थे, पता नहीं चलता था ऐसी, और इतना दादी प्यार करती थी, बाबा हमारे इतना प्यार करते थे, वो सब याद आता है। आप लोग के साथ भी ऐसा होता होगा, कभी न कभी बैठ के आदमी सोचता है तो याद आता है। तो ऐसे ही एगो कहानी रहे छोटा सा कि हमारे घरवा के बगल में ढाबी रहे। तो बरसात के दिन में उनमें पूरा पानी भर जाता रहे, पूरा पानी भर जाए। हमारे बाबा रहन मछली के बड़ा शौकीन आदमी, मछली रवा लोग तो समझते हो कब। तो ढाबिया में मछली भर जाता रहे खूब। तो बाबा का करस कि हमनी के लइका रही सब भाई बहन सब एक के जगह, एक के घर में, एक के परिवार में ढेर आदमी रहत रहे। तो बाबा बुलावस, सुन सब एने आओ। अपना पुरान धोती कहीं के रखल निकालते थे, वो कहते थे कि हई ला लोगिन धोती जा लोगिन ढाबी में से मछली मार के ले आओ। हम लोग भी बच्चा पूरा एकदम उमंग उत्साह के साथ जाते थे, चलिए मिलते हैं आज, जाके मने लाते हैं बाबा के लिए मछली मार के लाते हैं। अब बगले में ढाबी रहता था, हमनी के मछली कम मारत रही सब, नहात रही ज़्यादा वही पानी में, गंदे पानी। आज के लोग हाइजीन कहेला, वो हई कुछो हाइजीन ना रहे। हाँ, अब अहूँ ढेर लइका बाटे जे माटी में कांदों में खेला था, ओकरा कुछो ना होखेला। एसी में रहे वाला लइका के तनी मनी में इन्फेक्शन हो जाला। तो हमनी के ऐसी ढाबी में जाई सब, धोती लेके बाबा के पुरान धोती, और वही से मछली मारी सब, मछली मार के उन्हें से आई जा लेके। अब लइका जितना मछली मार सकता है उतना मार के, चाहे तनी मनी रहे तनी ज़्यादा रहे, लेकिन आवत रही सब। यही सब बचपन के छोटा छोटा याद जे बटे आवेला, तो बहुत मने महसूस होखेला कि काश वो सब समय वापस आ सकी तो बड़ा अच्छा लगत। लेकिन वो तो आवेला ना, हर कोई के पता बा कि एक बार जो समय बीत गई तो फिर लौट के कभी ना आवेला। तो बस ये आज ध्यान में मतलब बार बार घूमत रहे, याद आवत रहे बाबा के, दादी के, अपन मामा के, जे हमार हमनी तरफ दादी के मामा कहल जाला। तो मामा हमार रही अपना खातिर सतुआ घोरत रही, तो एकदम आके गिलास में लेके पुतवारे अहन सतुआ हमारा घोर के पियन। यही सब गर्मी के मौसम में दिन भर मामा बाबा के साथ आदमी लागल रहत रहे। खैर समय जब बीत जाला वो कभी आवेला ना, आदमी के अफसोस खाली रहेला, काश सब समय लौट आई।